रोड मन देखे पात बहुत अच्छा से गोड़ मन के धोआत हैं। आज के वीडियो ता लोटा पानी के वीडियो है के और लोटा पानी में कार कम का नियम नीति मन के करायना उठा के आज रावरे मन देखे पाबा। तो लोटा पानी खातिर थोड़ा थुकड़ी मन के निकला रावरे मन देखे पाता है यहाँ। तो एखन छोकरा मन के निकला थे बेतराय बेतराय के एखन लोटा पानी के रसम शुरू होए वाला है। तो मरियम भक्ति साबिन दिल से मजूर है, जोर से बोलते साबिन मरियम के सही दिल से मजूर है, मजूर है। आए का इधर यहाँ चली जाओ। कोटा के मजूर है, मजूर है। अच्छा पर चेहरा बाटे मजूर है नहीं की कम नहीं गतर बाटे मजूर है कि नहीं के सब कर बोल। 1 2 3 बस। तो रौरे मन देखे पाथा दोनों छोकरा और छुकड़ी के लोटा पानी के धरुआ थे। तो जोनटा नियम और नीति उठा के पूरा करते हुए आज के लोटा पानी के काम के आग बढ़ाते चला थे। तो छुकड़ी खातिर परब साड़ी और जोनटा संदेश लगे रहे के खाना बढ़ाथन। तो लोटा पानी के काम प्राय सिरा चला खान जोनटा संदेश यहाँ से लगे दी रहन छोकरा दिगे से ओहे मन के खान। बटा करत हेन रौरे बन देखे पाथा यहाँ मन के पुरियाल के मन और बारात मन दोनों पुखो के आदमी मन जमा हुए हैं यहाँ छुकड़ी के घरे ओकर अंगना में लोटा पानीटा जवा हुई है लोकमोका कार्बी बंधन गांव से और जोनटा जगह में जवल हुई है उटा जगह के नाम होलाक हेलेम और छुकड़ी के घर होलाक हेलेम चांदा मारी पारिस पाड़ेला और मन के गांव के नाम के भेलवा डांगा। तो पूरा रीति और रिवाज के साथ आज जोन्ठू लोटा पानी के काम रहे उटा बहुत सुंदर से होलक और एखान चा पानी रेडी करल रहे और जोनटा संदेश छोकरा दिखे के पार्टी में लगा दी रहन ओहे के बहुत अच्छा से सोबे के बटा कर देवात हैं। सच में बहुत अच्छा लगा थे आज दोनों जन बाटा थे इतना प्यार से। मैं भी कहियो नहीं जा रहा हूँ हेलेन तो फर्स्ट टाइम जाए के लिए मौका पालक बहुत अच्छा लगा थे सच में। सब कुछ बहुत अच्छा से होला और सबे मन बहुत फुर्ती में हैं आज के ये दिन में। आज के प्रोग्राम खत्म हो गया। एखन लास्ट में हमने चावल पिया थी और दे देखे पाता हमने कर दादा और भाजी ये दीदी क्या नाये देख दे थे तनिक देख हमरे मनाई गेली हेलेम पारिस कम सिरा गेलक एखन पारिस से हमरे मन निकला थी। आज के ई लोटा पानी के प्रोग्राम और नीति या नियम टा कैसन लगलक रौरे मन जरूर कमेंट्स में बताबा और मोर चैनल के भी सपोर्ट करबा। तब तक ले सबे के जोहार।